प्यारा मुसलमान बारो अल्लाह पाक जी ज़ात बाबर का फरमायो कुल इन कुंतुम तुहिब्बुनल्लाह चो सुभान अल्लाह हिय बई हथ खणी जो सुभान अल्लाह छो जडे क़यामत जी डी हथ गालाइन हर उज़्व गालाइंदो तुझे खिलाफ पर हे गालाइन त अर्ज कन मौला अब्दुल गफूर जे घर में वही तुझो कुरान बुधी असा वाके बुलंद थिया वासी इन लाइ अवां खे हथ खणाया तो न त शौक़ ना है हथ खणो त इहो क़यामत ॾींहुं गवाही ॾियनि त असां शान मुस्तफा में उथियासीं असां शान कुरान में उथियासीं। अल्लाह पाक जी ज़ात बाबरका फरमायो कुल इन कुंतुम तुहिब्बुनल्लाह फत्तबिऊनी युहिब्बुकुमुल्लाह। ऐ मुंहिंजा हबीबा पंहिंजे पाक तर्जमान ज़बान सां उन्हनि खे फरमा उन्हनि खे चो जे कॾहिं तव्हां अल्लाह सां मोहब्बत करण चाहियो था त ऐ मुंहिंजा उम्मतियो सभ खां पहिरियां तो रसूलुल्लाह जी पैरवी कर तो रसूलुल्लाह जी इताअत कर जो सुभान अल्लाह। इताअत असां वटि नाहे असां मुसलमान आहियो नमाज असां वटि नाहे असां मुसलमान आहियो रोज़ो असां वटि नाहे असां मुसलमान आहियो ज़कात असां वटि नाहे असां मुसलमान आहियो मुंहिंजा प्यारा हज असां वटि नाहे मुसलमाननि वारा कम असां वटि नाहिन असां मुंहिंजा प्यारा मुसलमान आहियूं सिर्फ़ नाले वारा मुसलमान आहियूं 15 शबान अचे त असां फटाकन में तैयार आयो असां उन्हनि खे फटाकन वारी ईद सॾियो जेकॾहिं वाणिन जो त्योहार अचे होली अचे त असां उन जे लाइ चऊं त ईद साॻी होली साॻी ईअं पिया चऊं इहा कहिड़ी असांजी मुसलमानियत आहे। असां अॼु काफ़िर मुसलमान में को फ़र्क़ु न रखियो आहे। अल्लाह जे हबीब फरमायो मुसलमान ऐं काफ़िर में निमाज़ जो फ़र्क़ु आहे जे ॾाढ़ी तोखे नाहे निमाज़ तोखे नाहे नमाज नथो पढ़े त वाणीअ खे बि ॾाढ़ी नाहे उन वटि बि निमाज़ नाहे फ़र्क़ु कहिड़ो मुंहिंजा प्यारा असां सॾाईंदा आहियूं मुसलमान पर रसूलुल्लाह जी मोहब्बत नाहे रसूलुल्लाह जी इताअत नाहे रसूलुल्लाह जी फरमा बरदारी नाहे। अचो तव्हां खे ऐं अल्लाह जे महबूब जे ग़ुलामनि जी ज़िंदगी ॿुधाया त उहे केॾा न बेताब हूंदा हुआ उहे केॾा रसूलुल्लाह जी मोहब्बत में गिरफ्तार होंदा तॾहिं त अल्लाह पाक उन्हनि जो एतिरो मक़ाम रखियो आहे जो अल्लाह जे नबी फरमायो जेको घटि में घटि मुंहिंजो साहबी आहे जंहिंजो दर्जो उहो हबशी जंहिं हज़रत अमीर हमज़ा खे शहीद कयो अमीर हमज़ा जो मुंहिंजा प्यारा कन वग़ैरह शहीद कया उन जॾहिं इस्लाम आंदो रसूलुल्लाह जे साम्हूं ईंदो हुयो अल्लाह जा हबीब फरमाईंदा हुया त रब तुंहिंजा गुनाह त माफ़ फरमाया पर मुंहिंजे साम्हूं न ईंदो कर छो त मूंखे मुंहिंजो चाचो अमीर हमज़ा यादि ईंदो आहे इन जे लाइ उहो घटि में घटि सभु साहबनि खां दर्जे में हो पर रसूलुल्लाह फरमायो उन साहबी जो शान ही आहे जो आवाज़ सोन भरे ज़मीन आसमान भी सोन सां भरियो पोइ तव्हां ख़ैरात कयो पर मुंहिंजे सहाबीअ जी ख़ारक जी गुठड़ी मथां सनड़ी सनड़ी बारीक बारीक खल्ला उहो लाहे अल्लाह जी राह में ख़ैरात कंदो आहे त मुंहिंजे महबूब फरमायो मुंहिंजे ग़ुलाम जी उहा ख़ैरात अवां जे रूए बर ज़मीन ख़ैरात खां भली आहे। यो छो उन्हनि जो मर्तबो रखियो अल्लाह पाक छो उन जो रुतबो रखियो इन जे लाइ जो उन्हनि रोज़ा भी रखिया उन्हनि अल्लाह पाक जी महबूब जी पैरवी कई 17 रमज़ान जो ॾियारो हुजे बदर जो मैदान हुजे न अपने जान की खातिर न अपने माल के खातिर न अपने जान की खातिर न अपने माल की खातिर वो मैदान में
निकल आए फकत ईमान की खातिर, वो मैदान में निकल आए फकत ईमान की खातिर। उन्होंने दा ईमान जबल वांगुर मजबूत होया तॾहिं त अल्लाह पाक उन्हनि जो रुतबो रखियो आहे जो उन्हनि रसूलुल्लाह जी इताअत कई। मुंहिंजा प्यारा शान नुज़ूल ही आ त मदीनतुल मुनव्वरा में मुनाफिक चवंदा हा, अब आहिनि या न? मुनाफिक हर दौर में आहिनि। उहे चवंदा हा असांखे रसूलुल्लाह जी ज़रूरत नाहे, माज़अल्लाह असांखे अल्लाह जे महबूब जी ज़रूरत नाहे, असां डायरेक्ट अल्लाह सां मोहब्बत कयूं था। न न, पर असां चवंदा आहियूं त एक अरब के आदमी ने बोले बाला कर दिया, एक अरब के आदमी ने बोले बाला कर दिया, खाक के जर्रों का हमदोश सुर्रिया कर दिया। खुद न थे जो राह पर औरों के हाथे बन गए, क्या नजर थी कि जिसने मुर्दों को मसीहा कर दिया। उन्होंने ये मदीनतुल मुनव्वरा में बोली फैलाई। मुझे प्यारा चवण लगा रसूलुल्लाह जी जरूरत ना है, असीं त डायरेक्ट अल्लाह के प्यारा आयो। रब फरमायो मुझा महबूब इन्हनि खे चओ न न अवां ईअं डायरेक्ट रब खे पुॼी नथा सघो, अवां डायरेक्ट विलायत जो मकाम हासिल नथा करे सघो, अवां डायरेक्ट अल्लाह जी मोहब्बत हासिल करे नथा सघो जेस ताईं तो रसूलुल्लाह जी पैरवी न कन, जेस ताईं तुंहिंजे कौल ऐं फेर जे मथां न हलन तेस ताईं हबीबा इहे कमा हक़ मुस्लमान नथा थी सघनि। त दीन में मोहब्बत शर्त अव्वल आहे। मुंहिंजा प्यारा सहाबी रसूल सभी जो सुभान अल्लाह सलात पर ॿुधायो सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। प्यारा मुसलमान बारो मदीने पाक जो शहरा ओ रहमत नवारो आ जो सल्तानुर जा बादल वसल्तानुर जा बादल सदा दाइम मदीने में वसल्तानुर जा बादल सदा दाइम मदीने में है खुशी में खल्क आसारी। अदा मदीने में सब माण्हू खुश होंदा आहिनि, दुख पाकिस्तान में तकलीफ़ूं ॿियनि मुल्क में, पर खुशी में खल्क आसारी न गणती गम मदीने में वसल्तानुर जा बादल खणी नेण के नील निहारण खुश नसीबिया वसल्तानुर जा बादल। अल्लाह जे हबीब जो गुलाम वार उन जा खिंडरिया पिया आहिनि। मूॾे न्यार दोस्त तवजा सां ॻाल्हि ॿुध मता सुभाणे ओ तोखां को पुछे त मौलवी साहब छा थी चयो, रुगो मुस्कुराए नच जा त सुर भलो हो, चई छा थे या मूंखे का ख़बर न आहे। तवजा मूॾे
दे कर खा पी भले पर मुखे भी मोट दे सुभान अल्लाह सा। मुझा प्यारा दोस्तो वो साहबिया वार खंडिया प्यान कपड़ा लीड़ो लीड़ो खस्ता हालता वारन में मिट्टी आए। मुझा प्यारा अखिल में लुढ़क रोई दो मदीने में आयो अल्लाह जे हबीब जी दरबार में आयो चवंदो आयो दर दर मार वंदो वता हे माण्हुन खां मां पुछंदो वता अदा वञे को मदीने त सलाम ॾिजा है वञे को मदीने तो सलाम ॾिजा चओ दर दर मां रोवंदो वता माण्हुन खां मां पुछंदो वता अदा बेले वारा वञे को मदीने तो सलाम ॾिजा जॾे खां थो मां ॿार आया तने खां थो मां त्यार आया वञी को मदीने चवे है दर दर मां रुलंदो वता अदा म्यार के वारन खां पुछंदो वता यार वञे को मदीने त सलाम ॾिजा सुभान अल्लाह। इन शेर ते हिकड़ी गाल याद आई उन आशिक जी पर बाद में अवा के बुधाए दो पर मौजू हले तो पियो अल्लाह जे हबीब जी दरबार में आयो रसूलुल्लाह भाकुरन में झलियो मुझा गुलाम केर विड़ियो आ कहीं तोखे मारियो आ मुझा प्यारा दोस्तो अर्ज कई या रसूलुल्लाह न मूंसां केर विड़ियो आ छा थियो आहे घर वारन ढोड़ाए ॿाहिरि कढियो आ न साई ॿाहिरि विड़िया आहिनि न साई पोइ तोखे मथे जो सूर आ न साई पोइ तोखे तपा न साई केड़ी ॻाल्हि तोखे परेशान कयो आहे ओ मुंहिंजा प्यारा निमाज़ू पढ़ी मुस्लमान सॾाइण वारा या पतन ते वेही करे मुस्लमान सॾाइण वारा या छके जी रांदि खेॾे करे मुस्लमान सॾाइण वारा या क्रिकेट जी ग्राउंड में पाण खे सिंगारण वारा जवान तू मुस्लमान सॾाए तो न मुस्लमान उहे हुआ मुझा प्यारा रसूलुल्लाह फरमायो बाबा बुधाए पोइ केड़ी परेशानी आ हालांकि रसूलुल्लाह के खबर आ हिन सां ही परेशानी लायक पर गाल तवा असा ताई कीअं पहुचे बेले में गाल या कीअं पहुचे आखिरी ज़माने ताई गाल कीअं पहुचे अल्लाह जे महबूब फरमाए मुझा गुलाम दे खबर कहीं तोखे तकलीफ ॾिनी आ रोई करे अर्ज कई या रसूलुल्लाह न बुखारा न तपा न मथे में सूरा न केवड़ियो आ पोइ हे वार खंडरिया पिया आहिनि या रसूलुल्लाह बॾियाड़ा थिया आहिनि मूं सिर्फ़ तुंहिंजो दीदार नाहे कयो समझ में ॻाल्हि अचे हबीबा सिर्फ़ मूं तुंहिंजो दीदार कोन कयो इन दीदार मूंखे परेशान करे वेंदो आहे बनियारा था या रसूल अल्लाह मूं तोखे दीदार कोन कयो आ इने जे लाइ मुंहिंजा प्यारा मुस्लमान बारो अल्लाह जे महबूब भाकुर में जले फरमायो ओ मुंहिंजा गुलाम तो रसूलुल्लाह सां मोहबत कई आ तो रसूलुल्लाह सां प्यार कयो आहे मां रसूलुल्लाह तो फरमाया बरोज़े क़यामत मां रसूलुल्लाह सां गॾु हूंदे मुझा प्यारा मुसलमान बारो उन महफिल में हिकिड़ो ॿियो गुलाम थी बीठो या रसूल अल्लाह असां तव्हांखे हिते नथा ॾिसूं परेशान थियो पऊं पर मुंहिंजा प्यारा महबूब असां रब्बुक मकाम महमूदा ऐ मुंहिंजा हबीब अन करीब अल्लाह पाक उन मकाम महमूद ते तव्हांखे फाइज फरमाईंदो मुंहिंजा हबीब तव्हां आला दर्जे में हूंदा तव्हां मथे हूंदा असां तव्हांखे कीअं पायूं अल्लाह जे महबूब फरमायो 3 मकाम हूंदा घणा मकाम
टे मकाम होंदा जिन ते मां रसूलुल्लाह अवां खे मिलंदो सा। पहिरियों मकाम जॾहिं गुनाहगार मुंहिंजा उम्मती कब्रनि मां उथंदा, गुनाहनि जूं भरियूं खणी रोईंदा रोईंदा महशर जे मैदान में ईंदा। पोइ उहे मुंहिंजा प्यारा कब्रनि खां शाम मुल्क में महशर जो मैदान लॻंदो। को पाकिस्तान खां पैदल हलंदो, को इंडिया खां पैदल हलंदो कब्रनि मां। मुंहिंजा प्यारा दोस्तो उन्हनि खे कपिड़ो बि अंग कपिड़ो न हूंदो, पर कंहिंजी नज़र हेठि न पवंदी, न कंहिंजी नज़र बि मथां पवंदी। एॾो रब जो ख़ौफ़ हूंदो। उन क़यामत जी ॾाड़े अल्लाह जे हबीब अलैहिस्सलाम फरमायो त मां हौज़े कौसर जे मथे बीठो हूंदुसि। मुंहिंजा प्यारा दोस्तो बुज़ुर्गो उन्हनि गुनाहगार उम्मतियुनि खे पाणी प्यारे रहियो हूंदुसि। हिकिड़ो इहो मकाम या रसूलल्लाह उन मकाम ते न पायूं त पोइ अल्लाह जे हबीब अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो ऐ मुंहिंजा गुलाम ॿियो मकाम त पुल सिरात जिते मुंहिंजा उम्मती किरंदा, उथंदा, रोईंदा, जहन्नम खां टकंदा। उन पुल सिरात जे मथे आशिक़ चयो आहे त गुनाहगारनि खे महशर में, गुनाहगारनि खे महशर में छॾाईंदो रसूलुल्लाह हुक्म सां बाए दोज़ख जी विसाईंदो रसूलुल्लाह। चो चो गुनाहगारनि खे महशर में, गुनाहगारनि खे महशर में छॾाईंदो रसूलुल्लाह हुक्म सां बाए दोज़ख जी विसाईंदो रसूलुल्लाह। प्यारा मुसलमान बारो अल्लाह जे हबीब फरमायो उन पुल सिरात जे मथे जेके मुंहिंजा गुनाहगार उम्मती किरंदा उन्हनि खे मां हथड़ा ॾेई पोइ पुल सिरात पार कराईंदुसि। अबा नसीब वारा आहियूं या न? खुदा जी ज़ात जो कसमा जे वही तूं सोच त असां उन नबीअ जा उम्मती आहियूं जंहिं नबीअ जे लाइ नबियनि दुआऊं घुरियूं। उन नबीअ जा उम्मती आहियूं जंहिं नबीअ जी उम्मत जे लाइ नबियनि दुआऊं घुरियूं। अल्लाह सही उम्मत असांखे अदा फरमा, पर असां बेक़दर आहियूं या रसूल अल्लाह या हबीब अल्लाह। ॿियो टियों मकाम कहिड़ो आहे? पाण फरमायाऊं कई आशिक़ फरमायो आहे पुछो सहाबन मुंहिंजो खोड़ टोलियो अवां खे मोहम्मद असां किथे ॻोल्हियो। पुछो सहाबन साईं मुंहिंजो खोड़ टोलियो। उहे टोलियूं कहिड़ियूं? हज़रत आदम जी उम्मत, हज़रत नूह जी उम्मत, हज़रत यहया जी उम्मत, हज़रत ईसा जी उम्मत। इहे टोलियूं, इहे जमातूं, इहे उम्मतियूं या रसूल अल्लाह महशर जे मैदान में ईंदो असां कीअं सुञाणींदासीं तव्हां किथे पाईंदासीं? पोइ सहाबन पुछो साईं मुंहिंजो खोड़ टोलियो अवां खे मोहम्मद असां किथे ॻोल्हियो। चया एक नेड़ ऐं बदकारनि जे विच में। सुभान अल्लाह। फरमाया टियों मकाम जॾहिं मुंहिंजा गुनाहगार मूंसां मोहब्बत करण वारा उम्मती मुंहिंजा गुनाहगार गुनाहनि जूं भरियूं खणी मुंहिंजा प्यारा महशर जे मैदान में ईंदा पोइ उते मां दुआ में मसरूफ़ हूंदुसि। चो सुभान अल्लाह। उहे मुंहिंजा गुलाम मूंखे चौधारी फिरल हूंदा सभु नबियनि खां थींदा थींदा हज़रत बाबा आदम वटि ईंदा तो अब्बुल बशरा असांखे हिन महशर जे मैदान में असांजी सिवा कर हज़रत आदम पंहिंजो उज़र पेश कंदो। नूह थींदा ईअं नबियनि खां थींदा थींदा ईंदा मुंहिंजा प्यारा दोस्तो पर हिकिड़ो आवाज़ ईंदो मुंहिंजो मुस्तफ़ा पाक पधारो लखन
में मुझो मुस्तफा पाक पधरो लखन में जिए गुल गुलाबे असोड़ो गुल में जिया गुल गुलाबे असोड़ो गुल में मुझो मुस्तफा पाक पधरो लखन में मुझो मुस्तफा पाक पधरो लखन में जिया गुल गुलाबी असोहेड़ो गुलन में जिया गुल गुलाबी असोहेड़ो गुलन में मुझो मुस्तफा पाक पधरो लखन में असर में सवेरा जराना सुभान अल्लाह अशर वेल होंदा सवेरा जराना होंदा कई के भील के कोली कई उम्मत जो ईदो मुझा प्यारा दोस्तों उन जी यो गुलाम नबी मैसर रहमतुल्लाह अलैहि शायर फरमाए अशर वेल होंदा सवेरा जराना तेनिया में मोहम्मद म्यार के वारा पर खा सुनाना हुंदस छोट कारे जो हुंदस छोट कारे जो झंडो हथन में मुझो मुस्तफा पाक पधरो लखन में प्यारा मुसलमान बारो उन मैशर जे मैदान में अल्लाह जा हबीब फरमाइंदा मां उन गुनाहगार उम्मतन जे विच में होंदसे सुभान अल्लाह अल्लाह जे भी फरमाए तो क़यामत जी तैयारी कई अर्ज के या रसूल अल्लाह न मूं वटि को ॿियो अमल आ फ़क़त तो रसूलुल्लाह जी मोहब्बत आ मुझे हबीब फरमायो तो मूंसां मोहब्बत करें तो त क़यामत जे ॾियारे मूं रसूलुल्लाह सां गॾु हूंदे अदा अरबी जी नड़ी फरमाइश आ हिकिड़ो लाहौर जो बुजुर्ग हो आज के रसूल हिते ॾुअण वारे खे अलाए छा चवंदा आहियो माल ॾुअंदो आहे जेको दरार ॾुआई करण वारो धनार कपड़ा फाटिल आहिनि धूड़ लट मिटीअ मां गॾियल आहिनि पर अखियुनि में इश्क़े रसूल में रोए थो पियो मुंहिंजा प्यारा दोस्तो छा पियो चवे फरमाए तो रोई करे रात जो अर्ज करे तो इश्क आवाज़ मिठड़ा मोहम्मद है दिल कई दीवानिया इश्क आवाज़ मिठड़ा मोहम्मद दिल कई दीवानिया चो चो वाग खुली बोंदी इश्क आवाज़ मिठड़ा मोहम्मद दिल कई दीवानिया रातानिया रोई रोई रातानिया अदा रोई रोई ओ मानो म्यार के वारा चवल मस्तानिया है मानो चवल मस्तानिया इश्क आवाज़े मिठड़ा मोहम्मद दिल कई दीवानिया इश्क आवाज़े मिठड़ा मोहम्मद दिल कई दीवानिया फट फिराक जातने पिया दिल दयाल गाव कया तो हाणे हिते जीअण जंजालिया चो इश्क आवाज़े मिठड़ा मोहम्मद है दिल कही दीवानिया इश्क आवाज़े मिठड़ा मोहम्मद
दिल कई दीवानी यार मुसलमान भाइरो माल जो धनारा लाहौर में मुझा प्यारा रसूलुल्लाह जे इश्क में उन लाहौर जे शहर मालिक दुआ मानुल का पियो पुछाए बाबा मदीनो किथे आए मां मदीने वञा तो मानो चवण लगा पैसा आहिनि यार पैसा कोने डोकल मूं वटि न आहिनि मदीने वञण जी मूं वटि ताक़त न आहे पर मदीने वञण जो शौक़ आहे अल्लाह मूंखे कॾहिं रसूलुल्लाह जो गुंबद ॾेखारींदे मुंहिंजा प्यारा ईअं रोईंदो रोईंदो रेल स्टेशन ते आयो आ लाहौर जी स्टेशन ते आयो कई का पुछी बाबा मदीने वञणो आ दे ख़बर मदीने केड़ी गाड़ी वेंदी आ चव लगा बाबा मदीने बी त गाड़ी कान वेंदी आ पर अच कुछ मां तो रस्तो दसिया जो सुभान अल्लाह बेचारो हिकिड़ो कुली समझंदा न सामान खणण वारो माण्हुनि जा सामान रेलगाड़ी में खणण वारो उन चयो आऊं कराची वञा पियो हलिया तोखे आऊं कराची पहुचाए छॾियां मदीने वठी हलां चओ सुभान अल्लाह अहिड़ा बि आशिक़ गुज़रिया पोइ उनखे खाराईंदो प्यारींदो उन टाइम ये जहाज उॾामण वारा कोन बेरी जहाज़नि जो उते रेल मां केंट स्टेशन दे लाए चवण लॻो बाबा साम्हूं दरिया समूंडा इतां खां बेड़ा मदीने पाक वेंदा आहिनि बस इहो एतिरो मूंखां पियो तो मां लाहौर खां हेसि ताईं खणी आयो आहियां ख़र्च बाड़ा भरे आयो आहियां तो अल्लाह जे हबीब जो आशिक़ा पतन परवानो पर यार उन रोण खां बस कान कई मुंहिंजा प्यारा जॾहिं सखर पइजे पुछे बाबा मदीने पे तां आहियो या न या हैदराबाद पेचे तॾे खिड़कीअ मां न्यारे त बाबा मदीनो आयो या न माण्हू खां पुछे बाबा मदीनो किथे आ बाबा मदीनो अञा डोर आहे मुंहिंजा प्यारा रोई रोई दरिया ते आयो क्यामणी जे बंदर ते आयो मुंहिंजा प्यारा घास बंदर तां जहाज निकिरंदा हा उते रोए पियो कई पुछो बाबा ॾे ख़बर रोए पियो छाजे लाइ छा हिन जहाज में तुंहिंजा माइट चढ़ियल आहिनि न साई पोइ तूं रोए छाजे लाइ पेज चवे थो यार मूंखे मदीने जी सिका यार मूंखे मदीने जो साईं जो गुंबद ॾिसणो आहे अलाए कॾहिं जिते 70,000 मलाइक ॾुटो ॾियण था उते मां पहचंदसि अलाए न उते बि हिकिड़ो कूली आहे जंहिंखे रब दिल में रहम विधो दिल में रब रहम विधो उन ची ॾे ख़बर यार रोई थो यार मदीने वञा तो वसायल न आहे हिन में कागज़ आहिनि न साईं पैसो न आहिनि डोकड़ा चाण हीअं कर हे मुंहिंजा कुलीअ पिया वारा कपिड़ा पाए ही हाजिन जो सामान खण पोइ फलानो कूली उन सां तो गॾे थो छॾिया ऐं तूं उते पंहिंजा कपिड़ा विझी मुंहिंजा कपिड़ा वरी वापसि रवा वाह आशिक़ वाह जहाज में चढ़ियो पर रोअण खां हो बस न करे बार बार छो तो हुनखे यकीन न हो त मां मदीने पहुचंदसि अलाए न मुंहिंजा प्यारा दोस्तो अर्ज़ पियो करे मौला मदीनो ॾेखार पोइ भले मार लहन हो जागा खड़न जा चओ मौला मदीनो ॾेखार पोइ भले मार लहन हो जागा खड़न जा हित खिणी सीर समूंड जी आमद जाम उकार पोइ भले मार लहन ओ जागा उखड़न जा मुंहिंजा प्यारा रोईंदो रोईंदो मुंहिंजा प्यारा जने मदीनतुल मुनव्वरा जिते खां मदीने ॾांहुं ॿेड़ो रवानो थियो परे खां जीअं हितां खां राति जो ॿेले जो बतियूं नज़र अचण हीअं आधी राति अल्लाह जे महबूब जे शहर जूं बतियूं नज़र आयूं तॾहिं हिकिड़े पुछे रोए छो पियो वञी त मदीने पियो यार मूं वटि कागज़ी कारवाई मूं वटि न आहे
पासपोर्ट ना है, पैसा ना है, अलाए उतां जी पुलिस मूंखे लाहिण ॾींदी अलाए न, वरी तो उतां मोटा ये रोई करे अर्ज कयाई छो था हर हर हकीमन दे मोखे खणो चाक थी दस मदीनो घुमाए अचो छो था हर हर हकीमन छो था हर हर हकीमन दे मोखे खणो चाक थी दस मदीनो घुमाए अचो मुझे दर्दन जी भी दवा कान मुखे मदनी जे दर ते लड़ाए अचो मुखे उम्मीद अल्लाह में आगणी मां मदीने देवींदस कंधार बेधणी खैर मुझो घुरो था वो आशिक भी चवे जो खैर घुरो था तो मुझे मदीने पे जायो न त मां इते मरी पवंदो खैर मुझो घुरो था अमे जे कने त मदनी जे दर ते अदार भी लनाए अचो छो था हर हर हकीमन मुखे खणो चाक थी दस मदीनो घुमाए अचो प्यारा मुसलमान बारो रोए तो इं जो उन चयो त पुलिस तो के अॻियां कोन छॾी दी दाहा करे आशिक चवे तो या इलाही तो आशिक जे खल के अहड़े ज़ात हिकड़ा वियन वादन ते प्यारुअन सारे रात पो पिर फुटी पिर बात वनी मिलो कल मोहम्मद से सुभान अल्लाह मुझा प्यारा रोई करे अर्ज करे तो या इलाही बचाई जबारी आया गुनान जी गोदड़े न को पैसो पतन जो न काम कई जारी आया उगाड़े डिज पांद पनाह जो उठूं अर्श अज़ीम का अदा खल क्यों खल करण महार ॿियो सभु महारन वारियों पर हिकड़ी बिना महार पो उन्हीअ जे आधार जिनी मदीने वारो साईं पो उन्हीअ जे आधार पई वड़का हिन वग में ईअं जो मुंहिंजा प्यारा ॻाल्हि ॿुधाई मुंहिंजा प्यारा अर्ज़ के मौला मदीनो नथो ॾिसां त आऊं दरिया में बुढ़ो बेहतर आया सुभान अल्लाह नारे तकबीर नारे रिसालत नारे तहकीक नारे हैदरी नारे गौसिया उलमाए हक उलमाए सुन्नत गाल समझ में अचे भी तव्हांखे आऊं दरिया में बुढ़ो सही आया पर अल्लाह जो शाना तकदे जे मथे मुंहिंजा प्यारा कुदरती हिक अहिड़ी शइ आई तकदो आयो मदीनतुल मुनव्वरा खां अलाई दूर खणी वियो कई 100 किलोमीटर जे फासले ते खणी वियो मुंहिंजा प्यारा दोस्तो हे धनारो मेहन गोहन ॾुअण जो अयन ॾुअण जो कारीगर हो मुंहिंजा प्यारा मुसलमान ॿाहिरो ईअं दरिया जे मथे चढ़ियो हिक अरबन जो ॻोठा बाराड़ी जहा उन्हनि मुंहिंजा प्यारा वाड़ जे ॿार वाड़ चवंदा गोन जी वाड़ हुई उन वाड़ जे हिकिड़ो ज़ाल मुड़सा पाण में विड़न था
उन जी गो डुअण में नथी अचे मना गो दुआई नथी करण दे मुझा प्यारा दोस्तों पान में विड़न था ये आस के रसूल मिणे पुछाइंदो अचे गुजरो उनन का इशारत पुछे त अवा हे शोर छाए विड़ो छोता अरब हिय इशारो करे त ही गो डुअण कान थी दे हे कारीगर अगे हुयो चवंदा त रब बुधंदो आ त अल्लाह किथा सोज कंदो आ रब बुधंदो आ त अल्लाह किथा वायर वसील करे छडींदो आहे प्यारा मुसलमान बारो उन अरब के जी भ्यो माथो डुआई करे ना अरब चो अच असा अक कारा कया वरी तो हिन खे डुआंदी मुंजा प्यारा कारीगर जो रुगो गो जे पुठे ते हथ लगो त गो भी रही कारीगर दा के हो रुगो ही रुगो हथ घुमाए गो जे पुठे ते गो भी रही बिगैर न वंग हुदे न डावण विधई न रसो पेर में विधई गो खे गो दुआए करे मुझा प्यारा उनका पुछे रोए छाजे लाए तो जी मा रसूलुल्लाह जे रोजे डारो आबियो इशारतन चए मा रसूलुल्लाह जे रोजे डारो आबियो किस्मत कान पीती पो ए मौला घुमाए तो बाजार मदीने जी बाजार मदीने जी अखड़ संसा दरबार मदीने जी दरबार मदीने जी गुलन सजो शायल गुलजार ॾिसा गलिया माशर मदीने जो बाजार ॾिसा भलियो गुलण सजो छायल गुलजार ॾिसा गलिया करिया ज़ियारत मां हिक वार मदीने जी हिक वार मदीने जी कर में पली जेते अदा सालन खस कायल कर में पली जेते सालन कस कायल करिया त ज़ियारत मां दरबार मदीने जी अल मुख्तसर उन अरब चयो त मूं वटि ड्यूटी कंदे चवंदा त भाग सां नसीब सां कंहिंजो बि रीस न आहे उन चयो हओ पोइ उन पाकिस्तानी हिकिड़ो ॿियो तर्जमान रखियो हिन आशिक जे लाइ त ही जेकी ॻाल्हि करे थो सो मूंखे ॿुधाए पोइ ईअं तर्जमे में ॻाल्हि थींदी हुई आशिक किथां आयो आहे जे मां पाकिस्तान लाहौर खां आयो आहियां छाजे लाइ आयो आहियां चए अदा मूंखे उमिरि जी ख़बर न आहे अदा मूंखे उमिरि जे अहकामनि जी ख़बर न आहे अदा मूंखे हज जी ख़बर न आहे अदा मूंखे काबतुल्लाह जी ख़बर न आहे मूंखे सिर्फ़ मुंहिंजे महबूब जो साओ गुंबद ॾिसणो आहे जो उते महिमान थी मां हिकु ॾींहुं रहां ॿ ॾींहं रहा पोइ मुंहिंजा प्यारा उनखे चवे थो रसूलुल्लाह जे रोज़े जो रसूलुल्लाह जे रोज़े जो थिया दरबार मदीने में चवे दिल थी त दिल भर जो जा मेहमान मदीने में अखिल वेई सारोज़ो हो जल नज़रो नज़ारन में अखिल वेई सारोज़ो हो जल नज़रो नज़ारन में मुनारन में वेठो न्यारा मुस्लिम मस्तान मदीने में चवे दिल थी त दिल भर जो हो जा मेहमान मदीने में जॾहिं इहा उन ॻाल्हि ॿुधी उन अरब त उनखे चई तोखे आउं हिकु वाड़ो मदीने में ॿियो वाड़ो मके में खोले थो ॾियां
तो जो एड़ो इकामो तो ठाराया तो जडे दिल चे पाकिस्तान वन जडे दिल चे तो मदीने पाक अचे एड़ा भाग कंजा थींदा हां तवा असा रू इन गाल ते गौर कयो दादा तू असा न था वणो भले गरीब आयो पर तू असा न था वणो छो या इश्क जी चंग हिन दिल में पैदा कर दस किए तो बेले खा रसूलुल्लाह मदीने घुराए हिसीनो रुगो मोहब्बत सा भर छो अल्लाह पाक मेराज वारी रात जिब्रील खे भी फरमायो जिब्रील ख्याल कजा ही इश्क जो मामलो आहे जन्नत में थोड़ो ख्याल करे बुराक जो इंतखाब कजा जिब्रील जरे जन्नत में आयो वादी में तो 40,000 बुराक है कजेड़ा कद है कजड़ो नियारण है कजड़ो हलन है कजड़ो तो अर्ज कई तुझा एड़ा इशारा मां किए समझा जंहिंमें इकरार बिया इनकार बिया मौला मु तुझो इशारो समझो ही कोना ये सब है के जेड़ा बुराक चरण था पिया तुझो इशारो केड़ा रब फरमाया अना वादी जो चक्कर लगा वादी चक्कर लगाए त एकड़ो बुराक जेको कमजोर आ मुजा प्यारा अखिन में नीर वहन था जिब्रील पासे में वही चवे तो बुराक ही जन्नतुल फिरदौस आ दुखन वारी तकलीफन वारी दुनिया आहे दुख दुनिया में बुखार दुनिया में बीमारी दुनिया में बुराक दे खबर पोहते रोई छाजे लाए तो अर्ज कयाई ता इश्क आवाज ओ मिठड़ा मोहम्मद दिल कही दीवानी अल्लाह पाक छा इशारो कयो त जंहिंजो इश्के मुस्तफा सा सीनो भरल हुजे उन बुराक के खणी मुझे महबूब जी सवारी जो इंतखाब कर जा मुझा प्यारा दोस्तों हाने जिन माण्हुनि हिन के मरंदे ॾिठो जिन माण्हू मरंदे ॾिठो छो त अॻे हाजी वेंदा त 3 महीना 4 महीना उते कमाईंदा हा हज कंदा हा पोइ मोटी ईंदा हा अॼु की ॻाल्हि न हुई अॻे ज़मानो ॿियो हूंदो हो तवाफ जो करे पियो मुंहिंजा प्यारा दोस्तो हाजी मोहम्मद इदरीस उन जी तर्जमानी फरमाई आ काबतुल्लाह जे तवाफ जे वाह मुझे मालिक जो घर बैतुल्लाह आ अदा पाण के बिलो करे जिते हर को थो फिरे वाह मुझे मालिक जो घर बैतुल्लाह तो वे साथी मिलिया चवण लगा अदा तू तो मरी वियो हुए जियाई मुखे मारे वेठा हो पर मुझा प्यारा दोस्तों बुजुर्गो मु अलाए मु इए पे दुआ कयो त मदीनो मदीनो सदा साह सारे मदीनो मदीनो सदा साह सारे खबर ना वेंदुस अल्लाह मां मारे मदीनो मदीनो सदा साह सारे मदीनो मदीनो सदा साह सारे खबर वेंदुस अल्लाह मात मारे मदीनो मदीनो पो उन आशिक उन जी दावत कई पेरी मोहताज ही उन्हनि जो हाण मोहताज हे इन्हनि जा आहिनि त दोस्तो नमाज पढ़ी पर इसके मुस्तफा हुजे रोजो रखी इसके मुस्तफा जे इसके मुस्तफा ना है त हे असांजा जिब्बा हे असांजा पटका कई कम जा ना है मुझा प्यारा मुसलमान बारो सिर्फ मोहब्बत दिल में दार मदीनतुल मुनव्वरा में मुझा प्यारा हिकड़ो यहूदी आ जेको रसूलुल्लाह जी दरबार में आयो या रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तवा वडा अमीन आयो सादिक आयो मुझा प्यारा पान चवे थो त मुंजी न्याणी आ ए मुझा हबीब मां शाम मुल्क न वनी रयो आया हे न्याणी मुंजी तवा वठ अमानत तौर छड़े थो वञा असा चऊं था दुनिया जो अमीन वडे में वडो अमीन रसूलुल्लाह उन खां वधीक को वडो को अमीन हुई कोन दुनिया मुल्क शाम तिजारत जे नीयत सां आयो पर अल्लाह जो शान आ मुंहिंजा प्यारा दोस्तो आंधी आई आ तूफान आयो आए
अखियों नजर विञाए आयो मुझा प्यारा दोस्तो 3 या 5 या 7 सालन का बाद में आयो जरे मोटे आयो रसूलुल्लाह जे दरबार में न्याणी पंजे वरताई हलियो घर न्याणी जरे कलमो तवार कई ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह। प्यारा मुसलमान बारो कावड़ जी पियो चवण लगो ऐ न्याणी भला तो अमानत में रसूलुल्लाह ख़यानत कई मादल्लाह न्याणी चवे न न बाबा उन मुखे कदे भी इस्लाम जी दावत कान दिनी मुखे कने उन कलमो कोन पढ़ायो मां पान मुतासिर थी करे कलमो पढ़ो आ मुझा प्यारा दोस्तो बुजुर्गो न्याणी चवण लगे बाबा कावड़ जन मां तो जेला वञा थी हकीम खां दवा वठो अचा सुभान अल्लाह। गोठ मां निकती मदीनतुल मुनव्वरा में आई पुछा कई मुझो महबूब किथे आ चो सुभान अल्लाह चो दावत ते वेला पो रसूलुल्लाह जा 7 साल जी रही तो कदम तो सुञाणी दी हुंदी न जिते महबूबन जी नालैन लगल हुई उता मिट्टी खया शीशे में बंद करे ची बाबा पट्टे ते लेट पाटिए ते लेट या खट ते या जमीन ते लेट मां हकीम का दवा वठी आया खुदा जो कसम आ एड़ो हकीम दुनिया ते कोमो दुनिया दिठो ही कोन प्यारा मुसलमान बारो अल्लाह जे महबूब जी वा पेर नवारी मिट्टी जरे अखन में विधी आए उन जो नजरों मोटी आयो चवण लगो न्याणी ओ केड़ो हकीम आ जई जी दरता यो मिट्टी तो खणी आई आ चवण लगी बाबा मां ओ हकीमन जो भी हकीम आ नबियन जो सरदार आए मुझा प्यारा गुबारुल मदीनते शिफाउल अल्लाह जे माओ फरमायो मुझे मदीने जी मिट्टी में दुज़ में लट में धूड़ में भी अल्लाह पाक शिफा रखी आए आश के इन जी मुझा प्यारा इन मिट्टी जी एओ मदीने मां मिट्टी खणी अखन में विधे इन जो तर्जमानी कई आहे त न हो आराम जिस बीमार को सारे जमाने से न हो आराम जिस बीमार को सारे जमाने से उठा ले आए थोड़ी खाक उनके आस्ताने से मुझा प्यारा दोस्तों छुरी कई जिया अखियों कढंदो सा मुझा प्यारा दोस्तों बुजुर्गो जिया अख कढे तिया अख जो नूर तेज थे छुरी हणी अख मां बाहर कढई पर नूर नजर अन्ना तेज थे यानी ही चाहे जी को आम हकीम ना है ही वो हकीम है उन हकीम जे पेरन जी मिट्टी आहे जेतरो तो अख के नुकसान ने रब अन्ना वादारे कदो जे हल त हलो यार अदा पाक मदीने हल त हलो यार अदा पाक मदीने ओ दसवे मिया मेरे यार दा चिन्याणी वो हकीम देखार वो हकीम मां दिसण चाहा तो मुझा प्यारा दोस्तो वो अल्लाह जो प्यारो हबीब अलैहिस्सलातु वस्सलाम ब्यादर न खपन चवंदो अची हिकड़ो हो जा ब्यादर न खपन हिकड़ो हो जा दरबान मदीने वारे जो हर रोज बुहारा अखड़न सा अहवान मदीने वारे जो हिन दरते ते हिन दुनिया ते ओ जियार मदीनो जन्नत आ जियार
मदीनो जन्नत आछो त कयल मंजार कबरी ऐलान मदीने वारे जो। सुभान अल्लाह। मुझा प्यारा दोस्तों, आयो रसूलुल्लाह जे कदमन दे करी पढ़े थो ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम। त मुझा प्यारा दोस्तों, रसूलुल्लाह जी मोहब्बत शर्त अव्वल आहे। जे करे तो जो को भी अमल आहे उनमें रसूलुल्लाह जी मोहब्बत ना आहे तो वो अमल बेकार आहे। रोजा त रखी तो मुसलमान सदाई तो, पर जे रसूलुल्लाह जी मोहब्बत दिल में ना आहे रोजा कई कम जा ना है। नमाज़ूं पढ़ी तो हाजी ऐं गादी ऐं वॾा जुब्बा कुब्बा तो जे बदन तन ते अच्छा कपड़ा पेरियल आहिनि, बिस्तरा पुठंदे आहिनि, पर जेकॾहिं रसूलुल्लाह जी मोहब्बत ना है त मुंहिंजा प्यारा इताअत ना है त कई कम जी इबादत ना है। अल्लाह पाक फरमाए थो अवां जे सजदन जी, अवां जे नमाज़न जी, अवां जे हिन नेकिल जी मूंखे का जरूरत ना है। हबीबा मूंखे उहो प्यारो आहे, विलायत जो उहो दर्जो पाईंदो जंहिंजे दिल में तो रसूलुल्लाह जी मोहब्बत आहे, जेको तुंहिंजी इताअत कंदो। अल्लाह पाक मुंहिंजा अल्फाज पंहिंजी बारगाह में क़बूल फरमाए। रब पाक उन मरोमेन जो असां रसूलुल्लाह जो जिक्र कयोसीं, हिन जिक्र जो सवाब उन मरोमेन खे अता फरमाए। असां अहले सुन्नत वल जमात जो अकीदो आहे। असां हे महफ़िल कायम कई, हिन में गरीब आया, मिस्कीन आया, मुंहिंजा प्यारा परां परां पंध करे जेके बि गरीब मिस्कीन आया, मुंहिंजा प्यारा दोस्तों अमीर आया, रईस आया, जेके भी आया जिन खाधो ऐं दुआओ कयो, लुकमे लुकमे जो सवाब रब उनखे कब्रनि में ता फरमाईंदो आहे।